भगवान ने वस्त्र हरण की लीला कर दी वस्त्र हरण की लीला बड़ी जानी मानी है भगवान ने चीर हरण इसलिए किया बात बड़ी सुंदर है सजनों आपन ने मैं पहलाज कहो कि स्थूल थी जोसो तो वैमी थी जसो सूक्ष्म थी जोवो तो भगवान न प्रेमी जसो आपन ने कपड़ा એટલે शरीर ऊपर नु ढांकण एवु दिखाई बात सही है मगर ये तन का ढांकण है मगर मन के भी कई वस्त्र हैं અનેની અંદર આપણું મન છે બરાબર અને મન ઉપર આપણે કેટલા કપડાં ચડાવ્યા છે આ કપડાં કયા સ્થાન માન અભિમાન પદ હું આહ હું તે મારી પાસે એટલું મેં એસા મેં વેસા ગો સારે મન કે કપકડ મન કે ચીવે बरसों से कपड़े चढ़ाते गए कभी धोते भी नहीं है मेले भी है चढ़ाते गए चढ़ाते गए भार हो गया जब भगवान की शरण में आओगे और भगवान कृपा करेंगे तो तन के नहीं मन के सारे वस्त्र भगवान हर लेंगे। सारे सीधी बात है भगवान कृपा करे एटले मन नो भार बोध हलवो थी जाए ये वस्त्राहरण से भगवत कथा सुनते सुनते कहीं पर आपकी आंखों में से दो बंद आंसू के आ गए आप निर्भर हो गए आपका चीरहरण हो गया आपका हो गया मन में जो भार लेकर बैठे थे गुजराती कवि केवस लिख के आंसू ना बिंदु नजन के आंसू ना बिंदु वजन, वजन मापी न सकोलो कोई दुनिया में कांटोज नहीं वजन, वजन बताई सक आंसू के वजन का कोई कोई तोल माप है ही नहीं छ आंसू आपने के निर्भार कर दुनिया मोटी, -मोटी समस्याओं बे आंसू सही बात सजनो सारी समस्याओं का यही एक समाधान है जो समाधान आंसू निर्भर वैसे उनका कोई भार ही नहीं मगर निर्भर वही करता है

આ કે મનનો ભાર બોજ લાગે છે કરુણા હો جاتی છે એટલે ભગવાન કૃપા કરે છે ચીરહરણ કા એને એને હળવો કરી દે છે અને સજનો જીવનમાં એક બહુ મોટું સેવા કાર્ય છે બીજી સેવા તો કરતા જ હોય કરજો પણ જ્યારે તમને લાગે કે આ વિચારો બહુ બહુ ભારનમાં આવી ગયો છે કઈ પણ એને ટેન્શન સક્યો હોય ત્યાં સુધી એનો વસ્ત્રહરણ કરજો મતલબ એના મનનો ભાર